गंगा जी के पनिया से पौवा के इनका पखारस। गंगा जी के पनिया से पौवा के इनका पखारस। हाँ पखारस अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। भैया के घिउवा से काला के दियरी जरावस। हाँ जरावस अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। लिपि पोती जलदी से चौका पुराव। जाई सुन पंडित जी के जल्दी से बोलाव। लिपि पोती जलदी से चौका पुराव। जाई सुन पंडित जी के जल्दी से बोलाव। माई के जयकारा दिलावा से एक बेर लगावस। माई के जयकारा दिलावा से एक बेर लगावस। हाँ लगावस अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। हंस सवारी पुस्तक धारी हाथ में बीना शोभेला। चम चम चमके माथे मुकुटवा मनवा खूबे मोहेला। हंस सवारी पुस्तक धारी हाथ में बीना शोभेला। चम चम चमके माथे मुकुटवा गजबे मनवा मोहेला। माई के भजनिया वंदना राकेश के बजावस। माई के भजनिया वंदना राकेश के बजावस। हम बजावस अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। अले दुआरा सरस्वती माई आरती उतारस। आदित्य डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मिशन चौक मोतिहारी।